ॐ नमस्तु नानाभुवनादिकर्ते नमस्तु भक्ताभिमतप्रदात्रे नमस्तु कर्मप्रसवाय धात्रे नमः सदा ते भगवन् सुकर्त्रे ॐ नमस्तु नानाभुवनादिकर्ते नमस्तु भक्ताभिमतप्रदात्रे नमस्तु कर्मप्रसवाय धात्रे नमः सदा ते भगवन् सुकर्त्रे ॐ नमस्तु नानाभुवनादिकर्ते नमस्तु भक्ताभिमतप्रदात्रे नमस्तु कर्मप्रसवाय धात्रे नमः सदा ते भगवन् सुकर्त्रे ॐ नमस्तु नानाभुवनादिकर्ते नमस्तु भक्ताभिमतप्रदात्रे नमस्तु कर्मप्रसवाय धात्रे नमः सदा ते भगवन् सुकर्त्रे ॐ नमस्तु नानाभुवनादिकर्ते नमस्तु भक्ताभिमतप्रदात्रे नमस्तु कर्मप्रसवाय धात्रे नमः सदा ते भगवन् सुकर्त्रे ॐ नमस्तु नानाभुवनादिकर्ते नमस्तु भक्ताभिमतप्रदात्रे नमस्तु कर्मप्रसवाय धात्रे नमः सदा ते भगवन् सुकर्त्रे ॐ नमस्तु नानाभुवनादिकर्ते नमस्तु भक्ताभिमतप्रदात्रे नमस्तु कर्मप्रसवाय धात्रे नमः सदा ते भगवन् सुकर्त्रे ॐ नमस्तु नानाभुवनादिकर्ते नमस्तु भक्ताभिमतप्रदात्रे नमस्तु कर्मप्रसवाय धात्रे नमः सदा ते भगवन् सुकर्त्रे ॐ नमस्तु नानाभुवनादिकर्ते नमस्तु भक्ताभिमतप्रदात्रे नमस्तु कर्मप्रसवाय धात्रे नमः सदा ते भगवन् सुकर्त्रे ॐ नमस्तु नानाभुवनादिकर्ते नमस्तु भक्ताभिमतप्रदात्रे नमस्तु कर्मप्रसवाय धात्रे नमः सदा ते भगवन् सुकर्त्रे ॐ नमस्तु नानाभुवनादिकर्ते नमस्तु भक्ताभिमतप्रदात्रे नमस्तु कर्मप्रसवाय धात्रे नमः सदा ते भगवन् सुकर्त्रे ॐ नमस्तु नानाभुवनादिकर्ते नमस्तु भक्ताभिमतप्रदात्रे नमस्तु कर्मप्रसवाय धात्रे नमः सदा ते भगवन् सुकर्त्रे।